जय डुग्गर, जय मां डोगरी। दोस्तों, मैं थुआढ़ा अपना डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। चाचू! हां फर्क, आई गे फिर बेवकूफ बनान। अज्ज मैं निं बनना यार, दफा हो। चाचू, अज्ज मैं आपूं बनी गेई। एह् यरा, केह् होआ? पुलसिये घोड़िया बनाया नाके पर। आए, लग्गी? चाचू, इन्ना मारदे रौंह्दे नी। ओ मेरी गल्ल सुन, इ'यां कोई पुलसिया निं मारदा। एह् जेह्ड़े तुस मुड़े जंदे ना आशिकियां मारन, जे तुगी पता बी ऐ 3 मई धोड़ी बधी गेदा लाकडाउन, ते तूं दुद्ध लैन गेआ हा उत्थै। ओ चाचू, इक गल्ल सनां? हां? चाचू, बैठन निं होआ, केह् लां पिच्छें? हाए, ओ मेरी गल्ल सुन पुत्तरा, जित्थै पिच्छें जलन पवै ना तुगी, इत्थै बीटाडीन बी निं कम्म करनी। अपनी मम्मी गी आख बर्फै टकोरां दे पिच्छें। और जेह्ड़ा तुगी एह् टैटू बनाने दा बड़ा शौक हा इसी। अज्ज बनाया पुलसियै टैटू, ओह् बी परमानेंट, आईएसआई मार्का लवाइयै। मी बेवकूफ बनांदा, अज्ज आपे बनी गे। तो दोस्तो, एह् ले बड़े लोक होने न जेह्ड़े मार पौंदी होनी, ते पुलसिये फिर गलत निं करा दे न। जे एह् लोक नेईं समझदे ते उ'नेंगी करना पौना। ते मैं अपनी छोटी इक कविता राहें इक मैसेज तुसें देना चाह्न्नां, ते अपने अपने घरें बैठो, ठीक ऐ, बाकी गल्लां बाद च करगे। 3 मई धोड़ी बधी गेआ हून लाकडाउन दा टैम। 3 मई धोड़ी बधी गेआ हून लाकडाउन दा टैम। जेकर तुस बाज निं आए, बधी बी सकदा। जेकर तुस बाज निं आए, बधी बी सकदा। मना च निं रक्खेओ वैह्म। केह् जरूरत ऐ बेमतलब बाह्र जान दी? बाह्र जाइयै पता निं केह् थ्होंदा। केह् जरूरत ऐ बेमतलब बाह्र जान दी? बाह्र जाइयै पता निं केह् थ्होंदा। जिसलै फड़ोंदे पौंदे डंडे, जिसलै फड़ोंदे पौंदे डंडे, अक्खीं अत्थरूं मूंहां थुक्क चोंदा। फिर आखदे पुलस मारदी, फिर आखदे पुलस मारदी। उ'नें दी नेईं मारने दा कोई चाऽ। गलती करगे ओ, मार बी पौनी, गलती करगे ओ, मार बी पौनी। आपे चाहिदी थोह्ड़ी शर्म जा। हल्ले बी किश निं बिगड़ेआ, समझी तुस जाओ। हल्ले बी किश निं बिगड़ेआ, समझी तुस जाओ। जे करने कोई कम्म काज, जे करने कोई कम्म काज, घरे बैठो, पढ़ो, बच्चें गी पढ़ाओ, खाओ पियो, मौज मनाओ। जय डुग्गर, जय मां डोगरी। दोस्तो, मैं थुआढ़ा अपना डुग्गर दा बेटा कुलदीप हंस।